रसूलिल करीम अम्मा बाद फौज बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मुंहिंजी सिंधुअ जे मौजनि ते धारो हणंदड़ मकरूह साज़िशी टोलनि खे मां पैगाम ॾियणु चाहियां थी त कन खोले ॿुधी छॾियो। असांखां असांजी कहाणी खसींदो, ॿुधो आहे असांजो तूं पाणी खसींदो। असांखां असांजी कहाणी खसींदो, ॿुधो आहे असांजो तूं पाणी खसींदो। नवां पंध के नाल शहर ते अॾींदे, सिंधुअ खां सिंधुअ जी जवानी खसींदे, करोड़े सिंधियुनि जी तूं मानी खसींदे। हणी धारो ज़मज़म ते तूं मस्ती करीं थो, मगर ही तूं तारीख़ी ग़लती करीं थो। उथी क़ौम ही जे उड़ी होश वींदई, उथी क़ौम ही जे उड़ी होश वींदई। उहे पफ वींदई, उहे शब वींदई। मुसलसल असां बि यको माठ कईसे, मुसलसल असां बि यको माठ कईसे। वसीला लुटे वए असां माठ कईसे, पहाड़ूं कटे वए असां माठ कईसे। सभई हक़ जते वए असां माठ कईसे। छो त असां पेट पालियूं पिया हर हलाए, छो त असां पेट पालियूं पिया हर हलाए। उन्हीअ जे असांजो जियापो सिंधुअ ते आहे, असांजो जियापो सिंधुअ ते आहे। केॾो तुंहिंजी हरकत सां नुक़सान थींदो, सिंधु देवता ही बयाबान थींदो। तोसां पोइ सिधो जंग जो ऐलान थींदो। पोइ खणी हथ में राइफल ही सोरियूं बि ईंदियूं, पोइ खणी हथ में राइफल ही सोरियूं बि ईंदियूं। सिंधियाणियूं ससुरियूं ऐं मारियूं बि ईंदियूं। पोइ सिंधुअ लाइ पंहिंजे पुनर खे सॾींदियूं। वॾी सिर कफन सां ई शहज़ोर ईंदा, खणी हथ कुआरियूं मिठा मोर ईंदा। सभई जीव जंतु ढगा ढोर ईंदा, मिटीअ मां ख़ातिर करे शोर ईंदा। सभई फैसला पोइ तके तौर थींदा। कसम सिंधुअ जे बदन जो कसम, कसम सिंधुअ जे बदन जो कसम, मुहाणनि दिलनि ऐं पलनि जो कसम। जंहिंजे सुर्ख सां सारा फैज़ाब थियनि था, जंहिंजे सुर्ख सां सारा फैज़ाब थियनि था। ऐं बनियूं ॿारहं वण गुल टिण गुलनि जो कसम। जेके सिंध धरतीअ ते कुर्बान थी विया, ते जोधन फुटल रूपलनि जो कसम। इहो डेम भञंदसि, इहो बंदि भञंदसि, इहो डेम भञंदसि, इहो बंदि भञंदसि। पोइ सिंधुअ जा दुश्मन तुंहिंजो कंधु भञंदसि। शके नाल गैर कानूनी गैर आईने नामंज़ूर। सिंध हमेशा सलामत, सिंध बुज़ुर्गनि जी, सिंध कलंदर जी, सिंध सिंधियुनि जी। जय सिंध।